सब गुणवा रौरे में भरल बा। रौरे में भरल बा गुणवा, रौरे में भरल बा। रौरे में भरल बा गुणवा, रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। रौरे में भरल बा गुणवा, रौरे में भरल बा। रौरे में भरल बा गुणवा, रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। लंका में जाई के बजाई दिहनी डंका। लंका में जाई के बजाई दिहनी डंका। मैया हो सीता के छोड़ाई दिहनी शंका। मैया हो सीता के छोड़ाई दिहनी शंका। लंका में जाई के बजाई दिहनी डंका। लंका में जाई के बजाई दिहनी डंका। मैया हो सीता के छोड़ाई दिहनी शंका। मैया हो सीता के छोड़ाई दिहनी शंका। और वीर बलवान यही से, वीर बलवान यही से रौरे के कहल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। रौरे में भरल बा गुणवा, रौरे में भरल बा। रौरे में भरल बा गुणवा, रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रौरे में भरल बा। लास्ट में कहे के बाद, जब लखनलाल जी के शक्तिबान लागल है तब हनुमान जी धौलागिरी पर्वत पर जाके संजीवनी बूटी लाके हनुमान जी के पियवनी। कैसे? लखनलाल के लागल बा न सकती। लखनलाल के लागल बा न सकती। रउआ दिखाई दिहनी राम जी के भगती। रउआ दिखाई दिहनी
लखन लाल केला गलबाना सकती लखन लाल के लागल बान सकती रउआ दिखाई दिहनी राम जी के भगती रउआ दिखाई दिहनी आन के सकती और चंदन सेवक रउरा चंदन सेवक रउरा चरण में पड़ल बा हनुमान जी सब गुणवा रउरे में भरल बा हनुमान जी सब गुणवा रउरे में भरल बा हनुमान सब गुणवा रउरे में भरल बा गुणवा रउरे में भरल बा रउरे में भरल बा गुणवा रउरे में भरल बा हनुमान जी सब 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 गुणवा रउरे में भरल बा। प्रेम से बोलिए पवन सुत हनुमान जी महाराज की जय।